जेकर ते अपमान करत हस ना, हाँ। वो साक्षात लक्ष्मी हे मोर भाई। हैं? हाँ? वो एक ठन बात ला बताबे तब गोबर दे लक्ष्मी, गोबर दे। अब मैं कैसे समझा दूंगा? लक्ष्मी वाले तो कहा। बोलो भारत माता की जय। सरस्वती मैया की जय। पंडित जवाहरलाल नेहरू की जय। बोलो बूढ़ा देव की जय हो। अरे बूढ़ा देव वाला। यस। ए डहन आ रे इंग्लिश मैन। बेईमान। मैं तोला कथों जी, हाँ। कतक देर के एक एक ठन बात ला बतावत हों, समझावत हों, त मैं का वाला असन लागथों तोला? ते लोहा टीपा वाला हस, मैं डहकी लइका वाला हूँ। कुदा कुदा छर देती तैसे परान लग जाथे। हाँ, मैं ह लोहा टीपा वाला हूँ ले देखे, सबेरे होही त निकल जाहूँ गली में चिल्लाए बर साइकिल धर के, "लोहा टीपा बदल लो," ऐसे कहिके। अउ केस के फुग्गा घलो देथो? हाँ, हाँ, देथन, देथन, देथन। अतका कन केस लानबे, अब्बड़ कन फुग्गा दूँ तेल फुलो लेबे, गला म बांध के चल देबे साले टोला। ये मोला वह फुग्गा बेचइया समझ गए। एती आ। बोल। प्रकाश। काय गा? तोला काय? कोई बात के समझ नहीं आय मोर भाई। हाँ, वो ते जानतेच हस। ते मोला जैसन लक्ष्मी समझत हस ना। हाँ। अरे वैसे नो हे रे बेईमान। तब जी। ये तो सुंदर बहुलक्ष्मी भाई। हाँ, तेरे तो कहा, मेलवा गोबर दे वाला होही का? ये? तोला जब तक गुठियाए बर नहीं ना, ये अपन मुंह बंद करके रख। हाँ, दोनों झन गोठिया डरो रे जी, छुट्टा हो। ये लोग ह भाड़ में जाए। ले, कोई बात नहीं। ये दीदी। आई काय भैया, काय गा? ते का बात ला बतात रहे, मोला बता। आई ले तो सुन गा। हाँ। धनी, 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 धनी। धनी कहाथे भैया, धनी। हाँ दीदी, हाँ। परदेस ले। परदेस ले कहाथे संगवारी। दिया। दिया कहाथे भैया, दिया। हाँ दीदी, हाँ। बार के। बार के रखे कहाथे मोर भाई। बहिनी, जम्मो ग्रामवासी मन ला मैं बार-बार धन्यवाद देथंव। काबर कि आप मन अपन कीमती वोट ला देके आज मोर बाई ला सरपंच पद में जिताएव, सियानी करे के अवसर देव, लेकिन वो माई लोगन के जात होथे, कांहचो आए जाए बर तकलीफ होथे। तेकर कारण पंचायत के सारी काम धाम के जिम्मेदारी मोर ऊपर हे। अभी ब्लॉक में चले आथंव, चलना चाहिए मोला घर। अइसे तो जानत हस बहिनी तोर भांटो के चाल ला या, कहाँ जाथे, कहाँ ले आथे, तेकर कोई खबर नहीं हे या। आज ते घर में आ ले ले किरण के बाबूजी, तोर बुत्ता नइ बना कोनो नाम रखी नहीं हो। ए लक्ष्मी, ये किरण की माँ। अई का होगे? मार गली गली चिल्लात आत हस का? अरे मैं जब भी घर में आथंव, तो आज पूरा पारा मोहल्ला में गूंजत हे, त तोला अच्छा लगथे का कथंव? हाँ, मोला अच्छा लगथे कथस। का होगे? का होगे कथस? मैं हा तोला पूछथंव। का पूछना जी? ये घर में बेटा हरिन नौकर रखेस कि मोला नौकर रखेस ते हा? जी, हरिन रखे नौकर। आई हरिन नौकर रखेस ना? कब जी? त दू ठीक भैंसा भगा कहिस ना? हाँ। ओला कोटा में बांधेंव, पानी में देंव, भूसा में देंव, अउ का कथे? ले लगा, ए नौकर टुरा के लापरवाही करन, कांचे खलाथों, बाई दू चार बात सुनथों मैं हा। वाह रे टुरा, आज ते घर में तो तोर मंजत ले बताथों। अरे हरी रे, ये हरी। ए, अभीच बइला भैंसा ल कोठा म ओइलाय हों, अउ एकेच कनिक बाड़ी डहन जात रहेंव। हमर घर ददा ल अइसे का काम पड़ गे, दुनिया भर चिल्लावत। हो सकथे घर में कहीं काम होही, पहिली घर डहन जा लेथंव। ए, ददा हवस गा? अरे आगे रे, आगे रे। ए, पाँव परत हंव ददा। खुशी रहा बेटा। पाँव परत हंव ददा। खुशी रहा बेटा। पाँव परत हंव ददा। खुशी रहा कहात हों रे। काबर चिल्लात हस गा? अरे काबर नी चिल्लांव हरी, काम धाम ला सही करते तब ना बेटा। वाह, काम धाम पूरा फिनिश। वाह रे, फिनिश। हाँ ददा। अरे तोर इही फिनिश कर तो मैं हा फिनिश हो जात हों रे। वाह, जोरदार चलत हे ददा। जोरदार वाला। अरे तोर माँ हा कहत रहिस हे। काबर गा? कि कोटना पानी ला मैं भरे हों, हाँ। भैंसा मन ला मैं बांधे हों कहिके कहत रहिस हे। त कइसे हरी? अरे तोर घर में काम करे के राखेन कि तोर आरती उतारे बर राखेन बेटा? वाह, मैं हा तो बछरू ल छेंके ल गे रहेंव। वाह, बछरू ल छेंके ल जाबे। त गा? ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? ये तो टुरा भी अइसे। ये पाँव परत हों दाई। आई खुशी रह बेटा, खुशी रह रे। कोनो तनी ले घला घूम के आथस, सुधरक ले मोर चरण में झुक जाथस, मोर आत्मा बड़ गदगद लागथे गा। ना दाई, आई त? अब महूं ह नहीं हो, हाँ। तुंहर मन के पाँव ला परथों नहीं दाई, हाँ। महूं गदगद। पूरा चंडाल सही कहा। अरे गदगद वाला, अरे इही तो लाड प्यार टुरा ल बिगाड़त ना, तेरे पास काम लापरवाही करथे। काबर हे खिसियात हस गा? काबर खिसियात हस गा, का हस? काबर नहीं खिसियाहूं रे? काम धाम ला सही करथों कथस का? करत हन। तोर काम में ठिकाना हे? कइसे होगे? इधर आके देख तो। कइसे होगे? ये बछरू ल पेरा दे हस रे। ये बछरू के बात ला झन कर ददा। का होगे बेटा? मोर दिमाग ला खा के रख। त कइसे होगे रे? जइसने गौठान डहन लेगथों नहीं, हाँ। ओइसने घर में आके खुसर जाथे। त खाए पी ला नहीं देबे त नहीं आही बेटा। ओही पर से झिटका परत हे ददा। एक काम करथों, मैं कोढ़ा भूसा खवा के आ जाथों। खवा के आ बेटा, ले जा। अरे बछरू, आ, आ, आ। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? बेटी किरण कहाँ गे, नहीं दिखत हे? बेटी किरण के बात ला पूछथस किरण के बाबूजी। हाँ, हाँ। किरण के सहेली ममता अउ सीमा रिहिस हे। अच्छा। तीनों बहिनी ना, हाँ। साबुन अउ कपड़ा लेके तालाब में नहाय ल गे हे। अच्छा, तालाब में नहाय ल गे हे। हाँ। देख किरण के माँ, अरे मोला समय होथे जी, मोला ग्राम सभा जाना हे, फाइल ला के दे तो। आई कहाँ जाबे? अरे ग्राम सभा मीटिंग जी। आई आज मीटिंग हे का या? तब जी। किरण के बाबूजी, आज के मीटिंग में मैं आ जातेंव त नहीं बनतिस का कथों? ए हाँ, कइसे बात करथस या? भाई ग्राम सभा तो मोला जाना हे जी। आई त सरपंच तो मैं हरों। का बात ये हे ना भाई? हाँ? भाई महिला सीट रहिसे ना, तेकरे कारण तोला खड़े करे गे हे, लेकिन सियानी तो मोला करना हे ना। सियानी तोला करना हे? तब जी। सब फाइल अलमारी में रखाय हे, धर के जास या मत जास, मोला का करे बर हे? हाँ, ते सीधा घर में समझे, मोला जाना हे ग्राम सभा, चलना चाहिए ग्राम सभा। सकथो। ए, हंसना नहीं है, हल्का हल्का मुस्कुरा सकत हो। तुमन हांसथो रे टूरी हो। मोर बाई श्रीमती रेवती बाई भयंकर जोर से मोर बर गुस्सा हो गे। कतिच हमर गांव के सियानी ल करत होबे। रोज के जावत हस मीटिंग मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लिटिंग लिटिंग, ये तोर तरीका? अरे बाप रे, ओकर गुस्सा ल देखे मैं थर्रा गेंव, लेकिन महूं कम नहीं हंव, ओकर से ज्यादा भड़क गेंव। आज समान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल, हाथ गोड़ कट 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 करे। हव जी, गुस्सा के मारे। अचानक ओ समय तुमन एक आध आदमी मोर आघू में आ जातेव ना, हो सकथे मोर गुस्सा ल देख के तुमन ला हार्ट अटैक हो जातिस। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव दाई, मने मन के घुसिया गेंव। अउ काबर झगरा करथे ददा, महूं अड़हा आदमी, सबके धान पान में दवाई बुटई छींतत हे। हमर घर किते दवाई छींत देते, महूं ह लग गे हे, सबो ल चुचर डरही त हम काला चुचरबो। ओकरे झगरा हे, महूं कथंव, सही बात तो कहत हस वो। मैं चल देंव स्पेयर वाला घर, दे भैया तुंहर स्पेयर ल ची। वो बेचारा बताइस ड्रम ह बने हे गा, पाइप ह फट गे हे किहिस। त वो फटलो ल लानतेंव, तेके जगह गोदगोदा नहीं हो जातिस गा। भाई के दूसरा जुगाड़ करहूं, कहां लगे हे ते। अरे, मोला त आज गांव के सियान मन बताए हे, ग्राम सभा कहां कर डालबे? अब मैं भुलावत हंव। पहली बस्ती काम करहूं, ओकर बाद घर दुआर के बुता ल करहूं। चलना चाहिए। अरे पुन्नी के चंदा के चमक अलग हे, पुन्नी के चंदा के चमक अलग हे। पुन्नी के चंदा के चमक अलग हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे। सुनो, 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 हो रे भाई, हो। आज हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग रखे गे हे, जेमा गांव के जम्मो सियान, लोग लइका, डोकरी डोकरा, नोनी बाबू, छेरी बोकरा, माई पिला, सकलाते जाव रे भाई, हो। तैं हांसथस वो दाई, पीरा ल हम जानबो। पारा तले पोटा हे पार चढ़ जथे। कभी कभी लगथे कि नाव लेके मर जती तइसे लगथे। फेर सोचथंव, मैं मर जाहूं ते छत्तीसगढ़ में शेर बांचेच कतिक हे। मन ल थाम लेथंव, चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। मैं तो डायरेक्ट पटेल घर ते नहीं आ गेंव। गांव के सियान हे, ग्राम सभा तो जाही, एके झन काबर जाहूं, बुलाथंव, साथ में चलबो। ए, कहां जी पटेल? ए पटेल। कनौजी। बड़ा विचित्र इंसान हे गा। पटेल कथंव त कनौजी कथे। मैं हाड़ी परई हंव जी। आ, दोनों झन के धरी उसनाबो। ए पटेल, हाथ गोड़ ल सकेल, कपाट ल ढकेल। अच्छा नहीं लगे मोला ऐसे आदमी। जयराम, जयराम कोटवार, काबर चिल्लात रहे? जयराम, समझ नहीं आय भीतरी में का अरे भाई, कुछु काम रहिस हे त अंदर में नहीं आते? कैसे नहीं आबो दादा? भीतरी में का करत हस ना का? नहीं, कोई आपसी बात रहिस हे ते कथों। जमाना खराब। कैसे? पैसा कौड़ी रखत हस, पैसा ल देखथे त आदमी के नियत बिगड़ जाथे। उही पाय काकरो घर नी खुसरंव। अच्छा, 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 चल ठीक हे, ठीक हे। ए का रखे साथ में? ये तंबाकू कोटवार। त तैं गांव के पटेली करत तोला होश नहीं? अरे का होगे बता ना। लइका मन के सामने में तंबाकू माखुर खाबे, अच्छा बात हे? वो तो बने बात तो जी। का बने बात हे? बस्ती के लइका ल हो चाहे घर के लइका ल, जैसे संस्कार देबे, वैसने काम करही लइका मन। लइका मन समझही बुजुर्ग सियान हे तंबाकू खात हे, अच्छा चीज होही तभी सियान आदमी खात हे। काली लइका मन शुरू नहीं करही। अरे नहीं खाय लइका मन। काला नहीं खाही? फेंको। फेंको जा। चल फेंक दे तो। फेंक। हाव। फेंको ना। रुक, रुक, रुक। वाह। थोड़ा सा मोला दे, ओकर बाद फेंक देबे। ये बता, तैं जात कहाँ हस? अरे, आज तो ग्राम सभा हे का जी। हाँ, हाँ। तैं गली तरफ से हांका डालत आत हस ना, हाँ। मैं आवाज सुने चल जाबो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाव, जल्दी चल। ए, साहू जी, ए, साहू जी। का जी? कैसे ग्राम सभा नहीं जाना हे जी? अरे, ग्राम सभा में जाय बर तैयारी करत रहेंव जी। जय राम, जय राम साहू जी, जय राम साहू जी। बात ये हे ना साहू जी, भाई ग्राम सभा में जाबे तो अपन पक्ष के आदमी रथे ना, तो बोले में दम ना रथे जी। अपन पक्ष के आदमी रथे, दबाव रथे दबाव जी। रथे, बिल्कुल सही बात ना साहू जी। वाह, जय राम कोटवार। जय राम। जय राम जी पटेल। जय राम, जय राम, जय राम। जय राम जी साहू। जय राम जी, जय राम जी। तहू मन आए हो? हाँ जी। आहो त खाहू, नहीं त बड़ पछताहू। आय। मैं ही पिछुआ गेंव तइसे लगथे। यहाँ सब्बो झन आके चिमचिमा के बइठे हे। ओ बाप रे, बाप रे। अरे बहुत जाहूँ मीटिंग में, एकाध ठन आवेदन देहूँ, मरू पास हो जाही ते हो जाही। चल मीटिंग डहर चलथंव। ए डोकरा। राम राम। राम राम करत हस, तोर ब्रेक शू घस गे हे का? राम राम कथे कोतवाल। सियान मन ला राम राम बोलती त मोला जय राम कथे। जय राम पटेल। जय राम, जय राम, जय राम। तब ओ पार नी दिखत हे तोला? जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ए का चीज हे? ए काय तोर? हैं? एकर बिना राम राम ह नइ निकले कोतवाल। मने तोर पुरखा के सियान मन के घला अइसे हाले। चुप ना। अलकरहा गोठियाथे भैया। ए पटेल। हाँ। आव ततका समय देखथों सरपंच नहीं अरे महूँ देखत बाकी सरपंच नहीं दिखत हे। हाँ। ओकर घर वाला आहे पूछना जी। ए, कइसे गा? हाँ जी। सरपंच कइसे नहीं आए? सरपंच? हाँ। अरे मैं तो हाँ जी। त लुगरा ल कहाँ छोड़े हो? त कइसे मैं लुगरा पहनूं यार? आ त महिला सरपंच हे का गा? वो तो हवे जी। वही ल पूछत हों, काबर नहीं? त बात ये हे न यार कोटवार। हाँ। अरे मैं जिहाँ जाथों ना, त मोर यहाँ के नी जाय जी। ये संस्कार हे मोर यहाँ। कइसे साहू जी? बिल्कुल भाई। तब जी। अच्छा, मने आप मन जाथो तिहाँ वो ह नी जाय? वो ह नी जाय। अउ मान लो जाय तुमन घर में जात हो। हाँ, हाँ। त वो ह दूसरा घर नी जात हो। कइसे बात करथस कोटवार? वो काबर दूसरा नहीं जी? हाँ, त तिही बोलथस त मैं जाथों तिहाँ नी जाय। त मैं घर के बात थोड़ी करत हूँ यार। हाँ। मैं चार झन में जाथों ना, ते वाली बात करत हूँ। अरे भाई, ग्राम सभा में सील सिक्का दस्तखत के जरूरी रहिथे गा। हाँ। करही कोन? त ओकर चिंता काबर करथस जी? हाँ। अरे मैं घर में जाऊँ अउ सील मरा के दस्तखत रख ले आनहूँ, तुमला का चिंता हे जी? मने दस्तखत करवाए घर जाबे? तब जी। त तो रात ले हमन अंडा भुंजी खाबो। रात में से काट के लेटर को डाल लेते से बात कर। अरे कोई अधिकारी आगे तो जवाब कोन दिही? तो मैं तो दूहूँ यार। जानो मानो मिही सरपंच कस डींग मारत हे, मैं तो दूहूँ यार। देखे जी साहू, मैं तो दूहूँ यार। अरे ठीक तो कहाथे जी। भाई जब सरपंच के पति स्वयं आए हे, समझा साहू जी। त तोला अउ का चाहिए जी? तब जी। मैं हा तोला बहुत दिन के देखत हूँ। हाँ, देखने तक खड़े हे जी। देखत का? ते ह मोर बर प्राइवेट जलथस। देखे, ले, जलई मांगे भाई। एक तो सियान आदमी के तोर लिहाज करथों। हाँ। अब बोल दूँ तोला बुरा लग जाही। नहीं तो का बोलना हे तेला बोलना जी। देख, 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 मोर टेंशन भर मत देवाबे ना, मैं बता दे। अरे टेंशन वाली का बात हे यार, का बोलना हे तेला बोलना। हाँ, कइसे तेली आदमी होके बधिया खाथस? ये बेटा, बेचारा समाज में जेला कुछ भी बोल सकते हैं। अरे पूरा समाज मोर बदनाम कर दिस भाई। वही पाय के नहीं बोलों के? का कुछ भी बोल देबे जी। अता तिही के हे, बोल, बोल, बोल। अइसने बोलबे जी। अता निपटाओ नहीं जी। अरे सदा दिन निपटा हन। अब आप जी निपटाबो। मैं आवेदन जमा करवा दे। करवा। जमा करवा। जतिक भी आहो ग्राम सभा में काका काकी मौसा मौसी फूफू फाफा जम्मो झन से निवेदन हे, जौन जौन आवेदन लाहो, चाहे प्रधानमंत्री आवास होय, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन की छेरी खोली, तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से निर्णय करबो, देना हे कि नहीं देना हे। नगा। हाँ हो। ले बता। अरे, ये कोतवाल ह जमा करके समझ जब हम धक लटके हो देख के, एक झन लइका ला लक्कर धक्कर लिखवा हो, अउ ये तो भुला गए हो का गा? हाँ, ये दे, हावे, हावे। ये पटेल। हाँ। ये दे, पढ़ दे तो दादा। का हरे गा? ये आवेदन हे, एक झन लइका लिखवा हो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, एक हाँ। आवेदन आज मैं पढ़ूँ, तुमन पढ़ू। नरेश का जी। हाँ। अरे पढ़ ना जी, सुन। चल ठीक, मैं पढ़त हों ना। हाँ, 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 पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत इरई खुर्द। रा, रा। अउ आक मात्रा तोर ददा पढ़ही। अरे छोटे छोटे बात ला कथस। का छोटे छोटे बात? मात्रा में संसार चलत हे, बात करथस। संसार लिखाय बीच के सक मात्रा ल हटा दे त ससर नहीं हो। अरे हो, कथी हो, हो। फिर से पढ़त हे ना। हाँ, पढ़ दे, पढ़ दे। प्रति हाँ। श्रीमान सरपंच महोदया। यस। ग्राम पंचायत इरई खुर्द। विषय प्रधानमंत्री आवास दिलाने तो बाबत। बाबत। सनम्र निवेदन। आवास? हाँ, हाँ। अरे डोकरा नहीं मिल सके जी। अरे मैं पढ़न तो दे जी। तो पढ़े का जी? वाह। त योजना का करे? अरे गरीब मन के भैया। त डोकरा तोला भरे बोजे दिखथे का? हमर पंचायत में वही चक्कर भी दिखथे। आ त आवेदन हे इसका जी। इसका जी। हाँ। पढ़ इसका जी। हाँ। ओकर निराकरण बता नहीं मिल सके। तभी ले ग्राम सभा तुहर ब्यारा म कर डरथे। कते ग्राम सभा ब्यारा म होथे जी? आ त कते फैसला दुवे झन कर डरथे। अरे सही बात हे, फैसला करथन हम। थोड़ा थोड़ा बात ला राजनीति में लेथो। ये तो व्यक्तिगत हे सर। अरे डोकरा ल मिलती तो कोटवार ल बने लागथे। अरे गांव के विकास के बारे में सोचो समझो। अरे विकास के बारे में सोचथन समझथन तभी बात करथन कोटवार, हम ऐसा बात नहीं करन। ऐसा बात करता तो हूँ। बात ये ना रे भाई। हाँ। अरे भाई डोकरा योजना फायदा मिल चुके हे। बेचारा चुपचाप। कहाँ मिले हे मोला? वाह, तोला मिले जी? कते करा मिले हे? अरे पिछले दारी तो इंदिरा आवास मिले त घर बनवा जी। अरे ते होथस कोन? कोन मैं? हाँ। अरे मैं सरपंच होथों हमर पंचायत के, समझे? अरे सरपंच तो तोर पत्नी हे। हैं? एक तरफा बोले बाबा। बीच में मोर भाई से ठीक नहीं बता तुम्हें। कैसे कर देबे? का कर देबे? भाई, झगड़ा मत हो। देखे, अरे, अरे, झगड़ा मत हो। अरे, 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 डोकरा, ए, डोकरा, अरे, झगड़ा मत हो। अरे, झगड़ा मत हो। अरे, अरे, अरे। ए डोकरा, ये ज्यादा छटपटा मत। एक तो तैं सियान हो गेस, डोकरा हड्डी का चीज बता। राम राम तमाशा देखना तुमका जी। अरे बाप रे। इतना टिकरा डोकरा, तो बस्ती में नहीं होई। आके मोर मुड़ी में चढ़ जा। इतना तमाशा करे लगा। रेंगना डोकरंडा। वह कोंटा म जाके वइसे हला डारबे जा। हाँ दादा रे, बाँच गेंव, बाँच गेंव। छाती के भार पटक दे रहिन, फट ले परान छूट जतिस, मोर बाई रांड़ी हो जतिस दाई। स्थगित।